नाज़रीन ते ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कंदालूं। नंगर पार्कर खां नंगर पार्कर में हाले पोटा भील बिरादरी में प्लाट जे पुराने तकरार तां झेड़ो थियो आहे। 5 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। ॻोठ रोजा में लठियूं ऐं कुहाड़ियूं लॻण सबबि हिकु धुर हाले पोटा बिरादरी जा 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि में दाऊद, आदम, मीर मोहम्मद, अनवर अली ऐं मोहम्मद कासिम शामिल आहिनि। नंगर पार्कर खां नाज़रीन या ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदालूं त ॿी धुर जे ज़ख़्मियुनि बाबति ॼाण नाहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुतल आहे, जॾहिं त धुरियुनि में पुराणो तकरार हलंदड़ हो। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं पिया। नंगर पार्कर में हाले पोटा ऐं भील बिरादरी में प्लाट जे तकरार थियो आहे। अवां खे आगाह कंदा हलूं पिया, जंहिं सबबि झेड़ो थी पियो आहे। 5 ॼणा ज़ख़्मी थी विया आहिनि। ॻोठ रोजा में लठियूं ऐं कुहाड़ियूं लॻण सबबि हिकु धुर हाले पोटा बिरादरी जा 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि में दाऊद, आदम, मीर मोहम्मद, अनवर अली ऐं मोहम्मद कासिम हाले पोटो शामिल आहिनि। नंगर पार्कर मां ही ख़बर शेयर कंदा हलूं पिया, जॾहिं त ॿी धुर जे ज़ख़्मियुनि बाबति ॼाण नाहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुतल आहे, जॾहिं त धुरियुनि में पुराणो प्लाट जी मालिकी तां तकरार हलंदड़ आहे। पुलिस जो इहो चवणु आहे। ख़बर नाज़रीन अवां सां शेयर करे आहियूं। नंगर पार्कर खां नंगर पार्कर में हाले पोटा ऐं भील बिरादरी में प्लाट जे पुराणे तकरार तां झेड़ो थियो आहे। 5 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। ॻोठ रोजा में लठियूं ऐं कुहाड़ियूं लॻण सबबि हिकु धुर जो हाले पोटा बिरादरी जा ॿुधायो वञे पियो त 5 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। ज़ख़्मियुनि में दाऊद, आदम, मीर मोहम्मद, अनवर अली ऐं मोहम्मद कासिम शामिल आहिनि, जॾहिं त ॿी धुर जे ज़ख़्मियुनि बाबति ॼाण नाहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुतल आहे, जॾहिं त धुरियुनि में पुराणे प्लाट जे मामले तां तकरार हलंदड़ हो। इहा ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं पिया। नंगर पार्कर मां ॻोठ रोजा हाले पोटा में भील बिरादरी ऐं हाले पोटा बिरादरी में पुराणे प्लाट जे तकरार तां झेड़ो थियो आहे, जंहिं सबबि 5 ॼणा ज़ख़्मी थी विया आहिनि। अवां खे आगाह कंदा हलूं पिया। ॻोठ रोजा हाले पोटा में भील बिरादरी में प्लाट जे पुराणे तकरार तां झेड़ो थी वियो आहे। 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। नंगर पार्कर मां ही ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा आहियूं। ॻोठ रोजा हाले पोटा में भील बिरादरी में प्लाट जे पुराणे तकरार तां झेड़ो थियो आहे। ख़बर अवां सां शेयर करे नाज़रीन या ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं। नंगर पार्कर खां ॻोठ रोजा में हाले पोटा ऐं भील बिरादरी में प्लाट जे तकरार तां झेड़ो थियो आहे। 5 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। ख़बर जे हवाले सां नाज़रीन अवां खे आगाह करे आहियूं या ब्रेकिंग न्यूज़ अवां सां नंगर पार्कर खां शेयर कंदा हलूं। ॻोठ रोजा में हाले पोटा ऐं भील बिरादरी में झेड़ो थियो आहे। 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे।